मोक्षदन्तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वरा नमस्ते वृषभारूढानखाराय नमो नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महादेवारं वन्दे मकाराय नमो नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकहरं वन्दे शिकाराय नमो नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकिकण्ठभूषणं वामे शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः। यत्र यत्र स्थितं देवं सर्वव्यापिनमीश्वरं यल्लिङ्गं पूजये नित्यं काराय नमो नमः। ओम नमः शिवाय नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च कालहर कंठहर दुःखहर दोषहर दारिद्र्यहर हरोम हर हर महादेव शंभो शंकर। ओम नमः शिवाय अंदर కూడా శివ పంచాక్షరి చెప్పండి। ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ।